सुध समा वारे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन चयो आहे त ताज़नि बरसातुनि सबबि सॼी सिंध में तमामु घणो नुक़सानु थियो आहे। हैदराबाद में 250 मिलीमीटर खां वधीक बरसात थी आहे। SS न्यूज़ जे रिपोर्टर फाज़िल चन्ना मूजिबि डिप्टी कमिश्नर हैदराबाद फवाद गफ़ार सुमरो सां गॾु तलसीदास पंपिंग स्टेशन तालके सिटी में मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि कंदे शर्जील मेमन चयो त फोकल पर्सन ऐं बरसात एमरजेंसी वारे सूबाई वज़ीर ॼाम ख़ान शोरो ऐं डिप्टी कमिश्नर जी अॻवाणी में ड्रेनेज जो कमु तमामु घणो बहितर कयो वियो आहे। हुन चयो त सिंध जो वॾो वज़ीर हिन वक़्तु सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि जो दौरो करे रहियो आहे ऐं बरसात खां पोइ सूरतहाल जो जाइज़ो वठी रहियो आहे। बरसातुनि सबबि थियल नुक़सान जो अंदाज़ो लॻाए उन जो अज़ालो कयो वेंदो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत अवाम खे कॾहिं बि अकेलो न छॾींदी। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।